महाशिवरात्रि दे त्यहार दी रौनक आप शंभू मंदर रूपनगर जम्मू च बी दिक्खने गी मिली। शिव भगत शिवलिंग उप्पर जल ढालने ते दलस्सी चाढ़ने लेई लाइन च लग्गियै अपनी बारी दा इंतजार करदे दिक्खे गे। भगवान शिव दे दर्शन करने ताईं शिव भगतें च बड़ा उत्साह ते उल्लास हा। असें 8 साल होई गे इत्थै आंदे और अस हर साल आने आं। अज्ज सवेरे 4 बजे दे अस इत्थै आए दे आं दर्शन करने वास्तै। हां जी, और बड़ी श्रद्धा ऐ साढ़े इत्थै आने दी। साढ़े दिक्खो अज्ज किन्नी भीड़ ऐ, पूरी दुनिया मिगी लगदा इत्थै ही आई दी, इसी मंदर बिच आई दी। प्राचीन मंदर, असेंगी घट्ट तों घट्ट बी ना, असेंगी 30-40 साल होई गे इत्थै सेवा करदे। ठीक ऐ, बहुत अच्छा मंदर, आप शंभू प्रगट होए दे न इत्थै। उसलै अस छोटे छोटे हे जिस टाइम। महाशिवरात्रि दा त्यहार उधमपुर जिले च धार्मिक श्रद्धा ते उल्लास कन्नै मनाया जा'रदा ऐ। शिव मंदर देवका च बडले थमां गै शिव भक्तें दी भीड़ दिक्खी गेई। शिव भक्तें शिवलिंग उप्पर जल ढालेआ, दुद्धा कन्नै अभिषेक कीता, बिल पत्री ते फुल्ल चाढ़े। जेह्ड़ा एह् हालात जेह्के चला दे जिस स्हाब कन्नै, उस स्हाब कन्नै जेह्ड़ा एह् अज्ज जेह्ड़ा शिव जी दा एह् शिवरात्रि होंदी ऐ, इस कन्नै बी लोकें जेह्का ऐ, मतलब पूरे लैन कन्नै लोक लग्गे दे न सवेरे दे गै, 4 बजे दे सवेरे। रजौरी जिले च बी महाशिवरात्रि श्रद्धा ते धार्मिक उल्लास कन्नै मनाई जा'रदी ऐ। रजौरी दे प्राचीन शिव मंदर च श्रद्धालु भगवान शिव दे दर्शन करने लेई आवा'रदे न। शिवलिंग उप्पर जल ढाला करदे न ते बिल पत्री ते फुल्ल चाढ़ियै पूजा अर्चना करा करदे न। पुंछ च बी शिवरात्रि दा त्यहार पारंपरिक श्रद्धा ते धार्मिक उल्लास कन्नै मनाया जा'रदा ऐ। एलओसी उप्पर तनोतनी दे बावजूद श्रद्धालु पुंछ च उत्तर दिशा च स्थित प्हाड़ी उप्पर बने दे प्राचीन शिव मंदर च दर्शन करने गी आवा'रदे हे। श्रद्धालु मेंढ, सुरनकोट, मनकोट, दिगवार, चलास, सलोत्री बगैरा इलाकें थमां शिवें दे दर्शन करने गी पुज्जे दे हे। गुप्ता, अस पुंछ रैह्ने आं। इत्थै बड़ी सोह्नी तरह, इत्थै हर त्योहार बड़ी सोह्नी तरह मनाया जाना। सोमवार भी इधर बढ़ी चढ़ी के लोग आने न इधर, ते एह् शिवरात्रि पर भी इधर बहुत रश होना और इतना म्हौल। कठुआ च अरीवा ग्रां च स्थित लौका हरिद्वार दे नांऽ कन्नै मशहूर थाह्र स्थित प्राचीन शिव मंदर च शिव भक्तें भगवान भोलेनाथ दे दर्शन कीते ते मनै दी मुराद पूरी कीती। प्रधानमंत्री हुंदे दफ्तर च मिनिस्टर ऑफ स्टेट डाक्टर जितेंद्र सिंह होरें देवका पुल दा नींह पत्थर एमएच चौक उधमपुर च रक्खेआ। एह् पुल 75 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै 6 म्हीने च त्यार होग। इस मौके डिप्टी कमिशनर उधमपुर पीयूष सिंह, एसएसपी उधमपुर राजीव पांडे, साबका विधायक पवन गुप्ता दे अलावा बीआरओ, ग्रेफ ते जिला इंतजामिया दे ऐह्लकार बी मौजूद हे। हमें हॉर्टिकल्चर डिपार्टमेंट के डायरेक्टर एजाज साहब भी हमारे साथ, डीसी गांदरबल है। सांबा जिले दे रामगढ़ ब्लाक आस्तै मंजूर होए दे डिग्री कालेज गी रामगढ़ कस्बे थमां शिफ्ट करियै कुसै होर थाह्र बनाने दे विरोध च लोकें प्रदर्शन कीता। लोकें दा आखना ऐ जे मते चिरे परैंत उंदी मांग पूरी होन लगी ही जे कालेज गी शिफ्ट करने दा झमेला पेई गेआ। बड़े चिरे दी असें हीखी लाई दी हा उम्मीदें कन्नै कि साढ़े बार्डर टाउन गी इक कालेज जेह्ड़ा ऐ, डिग्री कालेज आना। तो अज्ज सनोचा कि ओह् डिग्री कालेज आया ऐ रामगढ़ दे नांऽ, लेकिन ओह् शिफ्ट होई गेआ। सीनियर सिटीजन काउंसल दरहाल रजौरी ने रियासती गवर्नर हुंदा दरहाल च डिग्री कालेज बनाने गी मंजूरी देने लेई शुक्रिया अदा कीता ऐ। काउंसल आसेआ आयोजित इक ध्याड़े दे सम्मेलन च आखेआ गेआ जे ओह् मते चिरे थमां डिग्री कालेज दी मांग करदे आवा'रदे हे। इस मौके न्यूज़ 18 कन्नै गल्ल करदे होई कांग्रेस दे सीनियर लीडर इकबाल मलिक होरें आखेआ जे विद्यार्थियें गी ग्रेजुएशन करने आस्तै बड़ा फासला तय करना पौंदा हा। सांबा जिले दी रामगढ़ तसील दी लगवाल ते कैसो पंचायत दे ग्रां बरोटा दे लोकें आखेआ जे पीएचई मैह्कमे आसेआ बनाए गेदे ट्यूबवैल दी मोटर केई ध्याड़े थमां खराब होने करी पानी दी सप्लाई प्रभावत होई ऐ। डिपार्टमेंट दे नोटिस च मामला आह्नने दे बावजूद अजें तोड़ी कोई कार्रवाई नेईं होई ऐ। पानी निं ऐ, घड़े सारे भांडे खाल्ली न, बोतलां बातलां जो बी ऐ। 15-18 दिन होए आ, साढ़े पानी निं आया।